जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप जम्मो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों अउ आपके अपन यूट्यूब चैनल में स्वागत करत हों। तो संगवारी हो, आज हवे 9 अगस्त, तो आज है विश्व आदिवासी दिवस। तो आप जम्मो झन ला विश्व आदिवासी दिवस की हार्दिक बधाई अउ शुभकामनाएं। तो संगवारी हो, आज बिहनिया कुन ले ही पानी गिरत हावे, देखथन कतिक बेर तक पानी गिरथे। आज तो मैं घरे में हावंव, तो मैं आगे आप मन ला देखे ल मिलही कि आज का का होने वाला है। वीडियो के माध्यम से जानबो अउ देखबो, तो वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो बाहर के नज़ारा। आज सुबह कुन ले ही पानी गिरे के चालू हो गए हे, अभी तक नहीं रुके हे। लगभग 7 बजे से स्टार्ट हो हे पानी गिरे के, अभी तक नहीं रुके हे। देखथन आज कतिक देर तक पानी गिरथे। लगत हे आज तो झड़ी करने वाला है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो बाहर के नज़ारा, ऐसे कुछ दिखाई देत हे। आप मन वीडियो के माध्यम से देखो, आप मन कहाँ-कहाँ से हवव अउ आप मन के गांव अउ शहर डाहन पानी गिरत हे कि नहीं, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हरे हमर घर के अंगना, जे आप मन देखत हवव। सुबह कुन ले ही पानी गिरे के चालू हो गए हे, अभी तक नहीं रुके हे संगवारी हो। ये हवे हमर छानी वाला, खपरा वाला मकान, अउ साइड में हावे दो ठोक रूम अउ, जो कि नया हावे, अभी लेंटर के बनाए हन। आप मन देख सकत हो, ऐसे कुछ नज़ारा है। तो संगवारी हो, ये हावे हमर घर के बाहर के नज़ारा, जो कि आप मन देख सकत हो, झमाझम पानी गिरत हे संगवारी हो। आज बिहनिया कुन ले ही गिरत हावे, काली संझा कुन भी गिरे रिहिसे, लेकिन कुछ टाइम गिर के रुक गे रिहिसे, फिर सुबह कुन ले फिर से स्टार्ट हो गए हे। आप मन देख सकत हो बाहर के दृश्य ला, ऐसे कुछ दिखाई देथे हमर घर के सामने। आगे देख सकत हो, काफी हरियर हरियर नज़ारा हावे। चल पढ़। अउ, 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 बिन्नी के। तोर का नाम है? हितांशी मिश्रा। अउ तोर पापा के? हैं? का नाम है तोर पापा के? अउ तोर मम्मी के? हैं? अउ तोर भाई के? मोर का नाम है? अउ तुम्हार स्कूल कते डहान है? नदिया डहान? कते नदिया? तरिया डहान। अउ तुम्हार मैडम के का नाम है? मैडम। का नाम है ओकर? राजो। अउ एक झक के? देखा। देखा, देखा। अउ काय पढ़थव स्कूल में? हैं? स्कूल में काय पढ़थव? जल्दी बता। हाँ? स्कूल में काय पढ़थव? ABCD सीख। ABCD सीखथस? अउ कौन कौन जाथव स्कूल? आशु भाई। अउ? देखो, देखो, ये चिकनी। है ना, क्या? ये है। चमचा के साथ। है ना, क्या? देखो, देखो, एकदम। संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक। अब मिलथन अगले वीडियो में। उम्मीद करता हूँ ये छोटे से वीडियो आप मन ला पसंद आइस होही, अउ आप मन ला किस तरह के वीडियो देखना पसंद है, कमेंट करके बताओ, ताकि आप मन ला वैसने वीडियो दे सकन।